आमर गाँव पाखे एतकी सुंदर वाटरफॉल बाकी जगह अच्छे बोली मुझे केबे भाभी नहीं तो जुहार जय माँ समले वेलकम बैक टू मोर मिनी ब्लॉग आज गाधी जी बाटे में दिसिन बोले जो गाधी जी माँ बोल बेले माने क्वेश्चन की चाल गुटे एंता जगह नहीं जिमु जेनटा की तोते वाटरफॉल बाकी लागो बेले मुई तो खुश है जैसे जो जिमा बोलसे बाहरी जाए आ ताके देखो गामछा दी जनता बुच्ची करी जो जी तो सते काना गुटे बड़ जिनिस धरि दिबा बाकी लागो आ फाइनली केस देखि पड़तो इटा हमर गाँर जू आ इनर व्यू देखबा लागि एतकी सुंदर जे तो तुमे इनके आसले फोटो 50-60 टा हेई करी पले जीवो। आज व्यू एते सुंदर दिसी जे रील टे बनावा बोलसन बेले आमे पले आसु ब्रिज तल और इनके असला पर ताको देखो केनता कादो खबड़ा खबड़ी होतिस और ब्रिज तल के असला पर मुई देखि पुकासिन से जगह और ब्रिज ऊपर जेन बतरा पान पड़ दिस जे वाटरफॉल बाकी दिसुतिस बेले मुई सही नहीं पारे हो गादी देसी और गादी गुदा सारी सुरा करी आमे पले जासु घर और आज व्यू भल लागला बेले कमेंट करी दियो चलो फिर से मिलवा गुटे मिनी ब्लॉग।